हिन वीडियो में असां टूथपिक्स यानी तीलियुनि जो इस्तेमालु करे शहरनि जे घरनि जा नक्शा ठाहींदासीं। न 1, 2, 3 टे तीलियूं इस्तेमालु कयूं आहिनि। 4, 5, 6 हाणे 6 तीलियुनि सां असांजो हिकिड़ो घर ठहियो। हाणे असां हितां हिकिड़ी टेबल ठाहियूं था जंहिंमें असां हिसाब रखी सघूं कि असां घणियूं तीलियूं इस्तेमालु कयोसीं घणा घर ठाहिण में। ठीकु आहे, हाणे हीअ टेबल ठाहियूं था। हाणे खॿे पासे ते असां लिखूं था, हाणे ये जी निशानी आहे नंबर ऑफ हाउसिस या घणा घर ठाहियासीं, ऐं हिन लाइ सॼे पासे तां लिखूं था टूथपिक्स यानी तीलियूं। हाणे पहिरियों घर ठाहिण में असांखे 6 तीलियूं लॻियूं। ठीकु आहे, पहिरियों घर नक्शो ठाहियोसीं त असांखे 1, 2, 3, 4, 5, 6। हाणे जॾहिं ॿियो घर असां हिते ठाहींदासीं, ॿियो घर ठाहियूं। हाणे ॾिसो, ठीकु आहे, हाणे ॾिसूं था 1, 2, 3, 4, 5। हाणे ॾिसो, हिन में मां 6 तीलियूं इस्तेमालु छो न कयूं? छो जो शहरनि में जीअं घर भित सां भित मिलियल न आहिनि, हिन में हिकिड़ी भित काम आहे, न त असां ॿी तीली इस्तेमालु न कईसीं, उहा असांजी पुराणी इस्तेमालु कईसीं। ठीकु आहे, त असां हिनखे डायरेक्ट बि करे सघूं था। 6 में असां 5 तीलियूं जोड़ कयूं त असांजे 2 घर ठाहिण में जेके थियो टोटल असांजूं 11 तीलियूं लॻियूं। ठीकु आहे, हाणे अचो त टियों घर ठाहियूं। हाणे टियों घर जॾहिं ठाहींदासीं, हाणे टियों घर ठाहिण लाइ बि असांखे 5 तीलियूं खपंदियूं। ॾिसो हाणे कीअं, 1, 2, 3, 4, 5। हाणे 11 में असां 5 जोड़ कंदासीं, 5 तीलियूं ॿियूं, त असांखे थी वेंदियूं 16। हाणे तव्हांखे हिते हिकिड़ो पैटर्न ट्रेंड सम्झ में ईंदो हूंदो। ठीकु आहे, पोइ बि पक करण लाइ असां चोथों घर ठाहियूं। 1, 2, 3, 4 ऐं 5। हाणे चोथों घर ठाहिण लाइ ॿियूं मज़ीद 5 असां जोड़ कयूंसीं, त 16 में असां 5 जोड़ कंदासीं, असांजो जवाबु मिलंदो 21। हाणे मां इहो सोचणु चाहियां थो कि अगरि इन ई पैटर्न खे इस्तेमालु करे अगरि मूंखे 50 घर ठाहिणा हुजनि या 500 घर ठाहिणा हुजनि या 5000 घर ठाहिणा हुजनि, त असांजूं घणियूं तीलियूं इस्तेमालु थींदियूं। हाणे इन खे हल करण लाइ असां हिन पंहिंजे पैटर्न खे ॾिसूं त असां का अहिड़ी इक्वेशन यानी मसावत ठाहियूं जंहिंसां हिन सां हर असुल क़ीमत लाइ इक्वेशन इस्तेमालु करे वैल्यू कढी सघूं। हाणे मिसाल तौरु असांखे हिकिड़ो हिते ट्रेंड नज़र अचे थो कि जॾहिं बि असां नओं घर ठाहियूं था, असां 5 तीलियूं जोड़ कयूं था। हाणे असां हिते पैटर्न ॾिसो, ट्रेंड ॾिसो कि जॾहिं पहिरियों घर ठाहियोसीं त असां 6 तीलियुनि खां शुरू कयोसीं, ॿिए घर में असां हुन में 5 तीलियूं जोड़ कयोसीं, टियों घर ठाहियोसीं त असां 2 दफ़ा 5 तीलियूं जोड़ कयोसीं, चोथों घर जॾहिं ठाहियोसीं त असां 3 दफ़ा 5 तीलियूं जोड़ कयोसीं। हाणे अचो त पंहिंजे हिन ट्रेंड खे लिखी छॾियूं। हाणे 21 बराबरि थींदो। हाणे ॾिसो, असां शुरूआति कईसीं 6 खां, 6 तीलियुनि खां। 6 तीलियुनि में असां जोड़ कईसीं 3 दफ़ा 5 तीलियूं। ठीकु आहे, त असां लिखी सघूं था 5 ज़रबिया 3, छो जो 3 चकर असां 5 जोड़ कयोसीं। हाणे असांजो 16 बराबरि थी वेंदो। ॾिसो, शुरूआति कईसीं असां 6 खां, पर 5 जोड़ कयोसीं 2 दफ़ा, 5 ज़रबिया 2। ठीकु आहे, इनखे साॻे रंग सां लिखूं था, गुलाबी सां, जंहिंसां असां 3 लिखियोसीं। ठीकु आहे, त 5 ज़रबिया 2। उन खां पोइ असांजो 11। हाणे 11 तीलियुनि लाइ असां 6 खां शुरूआति कईसीं, उन में 5 तीलियूं हिकु दफ़ो जोड़ कयोसीं, त असां हिन में लिखी छॾंदासीं जोड़ 5 ज़रबिया 1। ठीकु आहे, वरी 5 ज़रबिया 1। उन खां पोइ असां पहिरें घर में असांखे सिर्फ़ु 6 तीलियूं इस्तेमालु कयोसीं। हाणे इन में का शइ असां जोड़ न कईसीं, त असां हिनखे हिन तरह लिखी सघूं था, असां 5 ज़रबिया ॿुड़ी कि असां कुझु बि एड या जोड़ न कयोसीं। तव्हांखे हिते हिकिड़ो ट्रेंड नज़र ईंदो हूंदो कि जेतिरा तव्हांखे घर खपंदा हूंदा, त ओतिरनि घरनि मां हिकु कट करे 5 सां ज़रब कंदासीं ऐं उन में 6 जोड़ कंदासीं, त तव्हांखे उहे तीलियूं मिली वेंदियूं जेतिरियूं तव्हांखे खपनि। असां हिनखे वरी ॿीहर सां लिखी सघूं था। ॾिसो, 6 जोड़ 5 ज़रबिया 4 मां कट कंदासीं हिकिड़ो। हाणे जेको 16 इनखे लिखी सघूं था 6 जोड़ 5 ज़रबिया 3 कट 1। 11 खे लिखूं था 6 जोड़ 5 ज़रबिया 2 मां 1 कट कंदासीं। 6 मथे खे लिखी सघूं था 6 खे 6 जोड़ 5 ज़रबिया 1 कट 1। हाणे हिन पैटर्न खे पंहिंजे थोरो चिटो करे ज़ाहिर कयूं। हाणे जेको हे 4 आहे, ॾिसो, इहो 4 हिते साॻियो हिते पियो आहे। ठीकु आहे, हे जेको 3 आहे, इहो 3 हिते पियो आहे। ठीकु आहे, हे जेको 2 आहे, इहो 2 हिते पियो आहे, ऐं हे आख़िर में जेको हिकिड़ो आहे जंहिंखां असां शुरूआति कईसीं, उहो असांजो हिते पियो आहे। हाणे मुंहिंजे ख़्याल में पाण इन ॻाल्हि लाइ तयारु आहियूं कि अगरि पाण खे 50 घर खपंदा त पाण खे घणियूं तीलियुनि जो इस्तेमालु करणो पवंदो। ठीकु आहे, अगरि मिसाल तौरु असांजो हे 50 घर आहे। ठीकु आहे, ऐं असां हिनखे नारंगी रंग सां ज़ाहिर कयूं था। हाणे जेको नारंगी रंग सां हिन ज़ाहिर कयोसीं, हीअ तीली असांजी इहा भित त कामन हूंदी, हे असांजो 50 घर आहे। ठीकु आहे, ऐं 50 घर, हाणे 50 घर हिते लिखूं था। ठीकु आहे, हाणे असांखे टोटल घर ठाहिणा आहिनि 50, त असां घणियूं तीलियूं इस्तेमालु कंदासीं। हाणे असां इहो साॻियो ई पैटर्न असां इस्तेमालु कंदासीं जेको असांजे हिते असांखे ज़ाहिर थिए थो, ठाहियोसीं। ठीकु आहे, असां शुरूआति कंदासीं 6 खां। 6 में असां जोड़ कंदासीं। हाणे 6 पाण छा जोड़ कंदासीं? जोड़ कंदासीं 5 ज़रबिया 5 ज़रबिया छा कंदासीं? 50 मां हिकिड़ो कट करिणो आहे, त 50
कट हिकु। हाणे असां हिकु कट छो कयोसीं? छो जो असां शुरूआत कईसीं 6 तीलियुनि खां ऐं हर नए घर लाइ असां 5 तीलियूं जोड़ कयूं पिया। असां टोटल नवां घर आया 49, त 49 दफ़ा 5 तीलियूं जोड़ कंदासीं। ठीकु आहे। हाणे इहो असांजो बराबरि थींदो 6 जोड़ 5 ज़रबिया 49। इहो 5 ज़रबिया 49 बराबरि थींदो 245 ते। त असांजी इक्वेशन मसावत बराबरि थी वेंदी 6 जोड़ 245। हाणे 6 जोड़ 245 कंदा असां जवाबु ईंदो 251 स्टिक्स यानी तीलियूं। ठीकु आहे। हाणे इन ई पैटर्न खे इस्तेमालु करे भले तव्हांखे 10 लख या 1 करोड़ तव्हांखे घर ठाहिणा हुजनि, उन में तीलियूं केतिरियूं इस्तेमालु थींदियूं इहो तव्हां कढी सघो था।